मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। कोरोना के प्रभाव ले हमर मन की बात घलो अनछुआ नइ रहे हे। जब मैं पाछू बारी आप मन ले मन की बात करे रहेंव, त यात्री रेल बंद रहिस, बस बंद रहिस, हवाई सेवा बंद रहिस। ए पइत बहुत कुछ खुल चुके हे। मंजूर विशेष रेलगाड़ी चलत हे, आने विशेष रेलगाड़ी घलो शुरू होगे हे। तमाम सावधानी के संग हवाई जहाज उड़े लगे हे। धीरे-धीरे उद्योग घलो चलना शुरू होए हे। माने अर्थव्यवस्था के एक बड़का हिस्सा अब चल पड़े हे, खुल गे हे। अइसे म हमन ल अउ जादा सतर्क रहे के जरूरत हे। 2 गज के दूरी के नियम हो, मुंह म मास्क लगाए के बात हो, हो सकय उहां तक घर म रहना हो, ये जम्मो बात के पालन, एमा चिटको ढिलई नइ बरतना चाही। देश म जम्मो मन के सामूहिक प्रयास ले कोरोना के विरुद्ध लड़ई बड़ मजबूती ले लड़े जात हे। जब हम दुनिया कोति देखथन, त हमन ला अनुभव होथे कि सिरतोन म भारतवासी मन के उपलब्धि कतका बड़े हे। हमर जनसंख्या जादातर देश मन ले कइयों गुना जादा हे। हमर देश म चुनौती घलो आने-आने रकम के हे, लेकिन तभो ले हमर देश म कोरोना ओतेक तेजी ले नइ फैल पाइस, जतका दुनिया के आने देश मन म फैलिस। कोरोना ले होए वाला मौत के दर घलो हमर देश म बहुत कम हे। जेन नकसान होइस, ओखर दुख हम जम्मो मन ल हे। फेर जेन कुछ भी हम बचा पाए हन, ओ निश्चित रूप म देश के सामूहिक संकल्प शक्ति के परिणाम हे। अतका बड़े देश म हर एक देशवासी ह खुदे ये लड़ाई लड़े के ठाने हे। ये जम्मो अभियान जन अभियान हे। संगवारी हो, देशवासी मन के संकल्प शक्ति के संग एक अउ शक्ति ये लड़ाई म हमर सबले बड़े ताकत हे, वो हे देशवासी मन के सेवा शक्ति। सिरतोन म ए महामारी के बखत हम भारतवासी मन ये दिखा दे हन कि सेवा अउ त्याग के हमर विचार खाली हमर आदर्श नइ हे, भलुक भारत के जीवन पद्धति हे। अउ हमर इहां तो कहे गे हे, "सेवा परमो धर्मः।" सेवा खुदे म सुख हे, सेवा म संतोष हे। आप मन देखे होहू कि आने मनखे के सेवा म लगे मनखे के जिनगी म कोनो अवसाद या तनाव कभू नइ दिखय। ओखर जिनगी म जिनगी ल लेके ओखर नजरिया म भरपूर आत्मविश्वास, सकारात्मकता अउ जीवंतता हर पल देखे म आथे। संगवारी हो, हमर डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, सफाई कर्मी, पुलिस कर्मी, मीडिया के संगवारी, ये जम्मो मन जेन सेवा करत हें, ओखर चर्चा मैं कइयों बार करे हंव। मन की बात म घलो मैं एखर उल्लेख करे हंव। सेवा म अपन जम्मो कुछ समर्पित करइया लोगन मन के संख्या अनगिनत हे। अइसने एक सज्जन हे, तमिलनाडु के सी मोहन। सी मोहन जी मदुरई म एक ठन सैलून चलाथें। अपन मेहनत के कमई ले उन मन अपन बेटी के पढ़ई खातिर 5 लाख रुपया बचाए रहिन। फेर उन मन ये राशि ए बखत जरूरतमंद गरीब मन के सेवा खातिर खर्चा कर देइन। इही रकम अगरतला म ठेला चला के जीवन यापन करइया गौतम दास जी मन अपन रोजमर्रा के कमई के बचत म ले रोज दार चाउर बिसा के जरूरतमंद मन ल खाना खवावत हें। पंजाब के पठानकोट ले घलो एक अइसनेच उदाहरण मोला पता चले हे। इहां दिव्यांग भाई राजू ह आने मन के मदद ले जोरे नानुक पूंजी ले 3000 ले जादा मास्क बनवा के लोगन म बांटेन। भाई राजू ह ये मुश्किल बखत म करीबन 100 परिवार खातिर खाए के राशन घलो जुटाए हें। देश के जम्मो क्षेत्र म महिला स्व सहायता समूह के मेहनत के अनगिनत कहनी घलो ए दिन आघू आवत हे। गांव म, नानुक कस्बा म हमर बहिनी बेटी मन रोज हजारों के संख्या म मास्क बनावत हें। तमाम सामाजिक संस्था मन घलो ए काम म उनकर सहयोग करत हें। संगवारी हो, अइसे कतको उदाहरण रोज देखे म अउ सुने म आवत हे। कतको लोगन खुद घलो मोला नमो ऐप अउ आने माध्यम ले अपन प्रयास के बारे म बतावत हें। कइयो घांव बखत के कमी के चलत मैं बहुत लोगन के, संगठन के, संस्था मन के नांव घलो नइ ले पाथंव। सेवा भाव ले लोगन के मदद करत अइसे जम्मो लोगन के मैं प्रशंसा करत हंव, उनखर आदर करत हंव, उनखर हृदय ले अभिनंदन करत हंव। मोर देश के रहवइया हो, एक ठन अउ बात जेन मोर मन ला छू गे हे, वो हे संकट के ये घड़ी म नवा प्रयोग। तमाम देशवासी मन गांव ले शहर तक, हमर नान्हे व्यापारी ले स्टार्टअप तक, हमर प्रयोगशाला कोरोना के विरुद्ध लड़ाई म नवा-नवा तरीका निकालत हें, नवा-नवा प्रयोग करत हें। जइसे नासिक के राजेंद्र यादव के उदाहरण बहुत दिलचस्प हे। राजेंद्र जी नासिक के सतना गांव के किसान हें। अपन गांव ल कोरोना संकट ले बचाए खातिर उनमन अपन ट्रैक्टर ले जोड़ के एक सैनिटाइजेशन मशीन बना ले हें अउ ये अभिनव मशीन बहुत प्रभावी ढंग ले काम करत हे। इही रकम मैं सोशल मीडिया म कइयों फोटो देखत रहेंव। कई दुकानदार मन 2 गज के दूरी खातिर दुकान म बड़े पाइपलाइन लगा ले हें, जेमे एक छोर ले वो ऊपर ले जिनिस डालथें अउ दूसर छोर ले ग्राहक अपन जिनिस ल ले लेथें। ए दौरान पढ़ई के क्षेत्र म घलो कइयों आने-आने नवा प्रयोग शिक्षक अउ छात्र मन मिल के करे हें। ऑनलाइन क्लास, वीडियो क्लास, एला घलो आने-आने रकम ले सिरजे गे हे। कोरोना के वैक्सीन ऊपर हमर प्रयोगशाला म जेन काम होवत हे, ओखर ऊपर दुनिया भर के नजर हे। अउ हम जम्मो मन के आशा घलो। कोनो भी परिस्थिति ला बदले म इच्छा शक्ति के संग बहुत कुछ नवा सिरजन ऊपर घलो निर्भर करथे। हजारों बछर के मानव जाति के जात्रा सरलग नवा सिरजन ले अतेक आधुनिक दौर म पहुंचे हे। इही पाय के महामारी ऊपर जीत खातिर हमर ये विशेष नवा सिरजन बहुत बड़ आधार हे। संगवारी हो, कोरोना के विरुद्ध लड़ई के ये रद्दा लंबा हे। एक अइसे आपदा जेखर जम्मो दुनिया के पास कोनो इलाज नइ हे, जेखर कोनो पहिली के अनुभव घलो नइ हे, त अइसे म नवा-नवा चुनौती अउ एखर कारण परेशानी हम अनुभव घलो करत हन। ए दुनिया के हर कोरोना प्रभावित देश म होवत हे, अउ इही पाय के भारत घलो एखर ले अछूता नइ हे। हमर देश म घलो कोनो वर्ग अइसे नइ हे, जेन कठिनाई में नइ हे, परेशानी म नइ हे। अउ ये संकट के सबले बड़े चोट अगर कोनो ऊपर पड़े हे, तो वो हमर गरीब, मजूर, श्रमिक वर्ग ऊपर पड़े हे। उनखर तकलीफ, उनखर दर्द, उनखर पीड़ा आखर म नइ कहे जा सकय। हम मन ले कोन अइसे होही, जेन उनखर अउ उनखर परिवार के तकलीफ के अनुभव नइ करत होही? हम जम्मो मन मिलके ये तकलीफ ल, ये पीड़ा ल बांटे के प्रयास करत हन। जम्मो देश प्रयास करत हे। हमर रेलवे के संगवारी मन दिन रात लगे हें। केंद्र होवय, राज्य होवय, स्थानीय स्वराज्य के संस्था होवय, हर कोनो दिन रात मेहनत करत हें। जेन रकम ले रेल कर्मचारी आज जुटे हें, वो मन घलो एक रकम ले आघू पंक्ति में खड़े कोरोना वॉरियर्स हें। लाखों श्रमिक मन ल रेल, बस ले सुरक्षित ले जाना, उनकर खाए पिए के चिंता करना, हर जिला म क्वारंटाइन केंद्र के व्यवस्था करना, जम्मो मन के टेस्टिंग, चेकअप, उपचार के व्यवस्था करना, ये जम्मो काम सरलग चलत हे अउ बहुत बड़का मात्रा म चलत हे। फेर संगवारी हो, जेन दृश्य आज हमन देखत हन, ओखर ले देश के अतीत म जेन कुछ होए हे, ओखर अवलोकन अउ भविष्य खातिर सीखे के मौका घलो मिले हे। आज हमर श्रमिक मन के पीड़ा म हम देश के पूर्वी हिस्सा के पीड़ा ल देख सकत हन। जेन पूर्वी हिस्सा म देश के प्रगति इंजन बने के क्षमता हे, जेखर श्रमिक मन के बाहुबल म देश ल नवा ऊंचाई म ले जाए के सामर्थ हे, वो पूर्वी हिस्सा के विकास बहुत जरूरी हे। पूर्वी भारत के विकास ले देश के संतुलित आर्थिक विकास संभव हे। देश ह जब मोला सेवा के मौका देस, तभे ले हमन पूर्वी भारत के विकास ल प्राथमिकता दे हन। मोला संतोष हे कि बीते बछर म ए दिशा म बहुत कुछ होए हे, अउ अब प्रवासी मजदूर मन ल देखत बहुत कुछ नवा कदम उठाना घलो जरूरी हो गे हे, अउ हम सरलग ए दिशा म आगू बढ़त हन। जइसे कहूं श्रमिक मन के कौशल मानचित्रण के काम होवत हे, कहूं स्टार्टअप ए काम म जुटे हे, कहूं प्रवास आयोग बनाए के बात होवत हे। एखर अलावा केंद्र सरकार ह अभी जेन निर्णय ले हे, ओमे घलो गांव म रोजगार, स्वरोजगार, लघु उद्योग ले जुड़े बड़े संभावना खुले हे। ए फैसला ये स्थिति के समाधान खातिर हवय, आत्मनिर्भर भारत खातिर हवय। अगर हमर गांव आत्मनिर्भर होतिस, हमर कस्बा, हमर जिला, हमर राज्य आत्मनिर्भर होतिस, त अनेक समस्या मन वो रूप नइ ले रहतिन, जेन रूप म वो मन आज हमर आगू ठाढ़े हें। फेर अंधियार ले उजियार कोति बढ़ना मनखे के सुभाव हे। तमाम चुनौती के बीच मोला खुशी हे कि आत्मनिर्भर भारत ऊपर आज देश म व्यापक मंथन शुरू होए हे। लोगन मन अब एला अपन अभियान बनाना शुरू कर दे हे। ये अभियान के नेतृत्व देशवासी अपन हाथ म लेवत हें। बहुत अकन मनखे मन ये घलो बताए हें कि उनमन जेन-जेन जिनिस उनखर क्षेत्र म बनाए जाथे, ओखर पूरा सूची बना ले हें। ये लोगन अब स्थानीय उत्पाद ल बिसावत हें अउ वोकल फॉर लोकल ल प्रचारित घलो करत हें। मेक इन इंडिया ल बढ़ावा मिलय, एखर खातिर जम्मो कोई अपन-अपन संकल्प जतावत हे। बिहार के हमर एक संगवारी श्रीमान हिमांशु मोला नमो ऐप ऊपर लिखे हें कि वो एक अइसे दिन देखना चाहत हें, जब भारत विदेश ले अवइया आयात ल कम से कम कर देवय, चाहे पेट्रोल, डीजल, ईंधन के आयात होवय, इलेक्ट्रॉनिक वस्तु के आयात होवय, यूरिया के आयात होवय या फिर खाद्य तेल के आयात होवय। मैं उनखर भावना ल समझत हंव। हमर देश म कतको रकम के जिनिस बाहिर ले आथे, जेन म हमर ईमानदार करदाता के पइसा खर्चा होथे, जेखर विकल्प हम सुभित्ता ले भारत म तियार कर सकत हन। असम के सुदीप ह मोला लिखे हें कि वो माई लोगिन के बनाए स्थानीय बांस के जिनिस के व्यापार करथें अउ उनमन तय करिन हें कि अवइया 2 बछर म वो मन अपन बांस के जिनिस ल एक वैश्विक ब्रांड बनाहीं। मोला पूरा भरोसा हे, आत्मनिर्भर भारत अभियान ए दशक म देश ल नवा ऊंचाई म ले जाही। मोर मयारुक देश के रहवइया हो, कोरोना संकट के ये दौर म मोर दुनिया के अनेक नेता मन ले बात होए हे। फिर मैं एक रहस्य आज खचित बताना चाहूं। दुनिया के अनेक नेता मन के जब गोठ बात होथे, त मैं देखेंव, ये दिन उनखर बहुत जादा रुचि योग अउ आयुर्वेद के संबंध म होथे। कुछ नेता मन मोर ले पूछे हें कि कोरोना के ये काल म योग अउ आयुर्वेद कइसे मदद कर सकत हे। संगवारी हो, अंतर्राष्ट्रीय योग दिवस जल्दी अवइया हे। योग जइसे-जइसे लोगन के जिंदगी ले जुड़त हे, लोगन म अपन स्वास्थ्य ल लेके जागरूकता घलो सरलग बढ़त हे। अभी कोरोना संकट के दौरान घलो ये देखे जात हे कि हॉलीवुड ले हरिद्वार तक घरे म रहत लोगन योग म बड़ गंभीरता ले ध्यान देवत हें। हर जगह लोगन योग अउ ओखर संगे संग आयुर्वेद के बारे म अउ जादा जानना चाहत हें, ओला अपनाना चाहत हें। कतकोन लोगन जेन मन कभू योग नइ करे हें, वो मन घलो या तो ऑनलाइन योग क्लास ले जुड़े हें या फिर ऑनलाइन वीडियो के माध्यम ले घलो योग सीखत हें। सिरतोन म योग कम्युनिटी, इम्युनिटी अउ यूनिटी जम्मो खातिर अच्छा हे। संगवारी हो, कोरोना संकट के ये बखत म योग आज ए खातिर घलो महत्वपूर्ण हे, काहे कि ये वायरस हमर श्वसन तंत्र ल सबले जादा प्रभावित करथे। योग म श्वसन तंत्र ल मजबूत बनाए वाला कइयों रकम के प्राणायाम हे, जेखर असर हम लंबा समय ले देखत आवत हन। ये समय के जांचे तकनीक हवय, जेखर अपन अलग महत्तम हवय। कपालभाति अउ अनुलोम विलोम प्राणायाम ले जादातर मनखे परिचित होहीं। फेर भस्त्रिका, शीतली, भ्रामरी जइसे कइयों प्राणायाम के प्रकार हें, जेखर अनेकों लाभ घलो हे। वइसे आपके जिंदगी म योग ल बढ़ाए खातिर आयुष मंत्रालय ह घलो ए पइत एक अनोखा प्रयोग करे हे। आयुष मंत्रालय ह माई लाइफ माई योगा नाम ले अंतर्राष्ट्रीय वीडियो ब्लॉग एखर प्रतियोगिता शुरू करे हे। भारत ही नहीं, जम्मो दुनिया के लोगन मन ये प्रतियोगिता म हिस्सा ले सकत हें। एमा हिस्सा ले खातिर आप मन ल अपन 3 मिनट के एक वीडियो बना के अपलोड करना होही। ये वीडियो म आप मन जेन योग या आसन करत हव, वो करत हुए दिखना चाही, अउ योग ले आप मन के जिंदगी म जेन बदलाव आए हे, ओखर बारे म घलो बताना हे। मोर आप ले अनुरोध हे, आप जम्मो मन ये प्रतियोगिता म खचित भाग लेवव अउ ये नवा रकम ले अंतर्राष्ट्रीय योग दिवस म आप मन हिस्सेदार बनव। संगवारी हो, हमर देश म करोड़ों गरीब कई दशक ले एक बहुत बड़े चिंता म रहत आए हें। अगर बीमार पड़ गेन, त का होही? अपन इलाज करावन या परिवार खातिर रोटी के चिंता करन? ये तकलीफ ला समझत, ये चिंता ला दूर करे खातिर करीबन 1.5 बछर पहिली आयुष्मान भारत योजना चालू करे गइस। कुछ दिन पाछू आयुष्मान भारत के लाभार्थी मन के संख्या 1 करोड़ के पार होगे हे। 1 करोड़ ले जादा मरीज मतलब देश के 1 करोड़ ले जादा परिवार के सेवा होए हे। 1 करोड़ ले जादा मरीज के मतलब का होथे मालूम हे? 1 करोड़ ले जादा मरीज मतलब नॉर्वे जइसे देश, सिंगापुर जइसे देश, ओखर जेन कुल जनसंख्या हे, ओखर ले दुगना लोगन ल फोकट म इलाज दे गे हे। अगर गरीब ल अस्पताल म भर्ती होए के बाद इलाज खातिर पइसा देना पड़तिस, ओखर फोकट इलाज नइ होतिस, त एक मोटा-मोटी अंदाज हे, उन मन ल करीबन 14,000 करोड़ रुपया ले जादा अपन खीसा ले खर्चा करना पड़तिस। आयुष्मान भारत योजना ह गरीब मन के पइसा खर्चा होए ले बचाए हे। मैं आयुष्मान भारत के जम्मो लाभार्थी मन के संग मरीज मन के उपचार करइया जम्मो डॉक्टर, नर्स अउ मेडिकल स्टाफ ल घलो बधाई देवत हंव। आयुष्मान भारत योजना के संग एक बहुत बड़े विशेषता पोर्टेबिलिटी के सुविधा घलो हे। पोर्टेबिलिटी ह देश ल एकता के रंग म रंगे म घलो मदद करे हे। यानी बिहार के कोनो गरीब अगर चाहे त ओला कर्नाटक म घलो ओही सुविधा मिलही, जेन ओला अपन राज्य म मिलतिस। इही रकम महाराष्ट्र के कोई गरीब चाहे त ओला इलाज के उही सुविधा तमिलनाडु म मिलतिस। ये योजना के कारण कोनो क्षेत्र म जिहां स्वास्थ्य के व्यवस्था कमजोर हवय, उहां के गरीब ल देश के कोनो भी कोना म उत्तम इलाज कराए के सुविधा मिलत हे। संगवारी हो, आप ये जान के हैरान हो जाहू कि 1 करोड़ लाभार्थी मन म ले 80% लाभार्थी देश के ग्रामीण क्षेत्र के हें। एमे घलो करीबन 50% लाभार्थी हमर माता बहिनी अउ बेटी मन हें। ए लाभार्थी मन म अधिकतर लोगन अइसे बीमारी ले पीड़ित हें, जेखर इलाज सामान्य दवाई ले संभव नइ रहिस। एमे ले 70% लोगन के ऑपरेशन करे गे हे। आप मन अनुमान लगा सकत हव कि कतका बड़े तकलीफ ले ये लोगन ला मुक्ति मिले हे। मणिपुर के चुराचांदपुर म 6 बच्छर के लइका केलेन सांग, ओला घलो इही रकम आयुष्मान योजना ले नवा जिनगी मिले हे। केलेन सांग ला अतेक छोटे उमर म दिमाग के गंभीर बीमारी हो गे रहिस। ये लइका के ददा दिहाड़ी मजदूर हे अउ दाई बुनई के काम करथे। अइसे म लइका के इलाज कराना बहुते दूभर हो गे रहिस। फेर आयुष्मान भारत योजना ले अब उनखर लइका के फोकट म इलाज हो गे हे। कुछ इही रकम के अनुभव पुडुचेरी के अमूर्था वल्ली जी के घलो हे। इनखर बर घलो आयुष्मान भारत योजना संकट मोचक बन के आए हे। अमूर्था वल्ली जी के पति के हृदयाघात ले दुखद मउत हो चुके हे। उनखर 27 बछर के लइका जीवा ल घलो हृदय के बीमारी रहिस। डॉक्टर मन जीवा बर ऑपरेशन के सलाह देइन। फेर दिहाड़ी मजदूर करइया जीवा बर अपन खर्चा ले अतेक बड़का ऑपरेशन करवाना संभव नइ रहिस। फेर अमूर्था वल्ली अपन बेटा के आयुष्मान भारत योजना म पंजीयन करवाइन अउ 9 दिन बाद बेटा जीवा के हृदय के ऑपरेशन घलो हो गइस। संगवारी हो, मैं आप मन ल खाली तीन-चार घटना बताएंव। आयुष्मान भारत ले अइसे 1 करोड़ ले जादा कहनी जुड़े हे। ये कहनी जियत जागत मनखे के हे, दुख तकलीफ ले मुक्त होए हमर अपन परिवार जन के हे। आप मन ले मोर आग्रह हे, कभू बखत मिलय त अइसे मनखे ले खचित बात करव, जिन आयुष्मान भारत योजना के अंतर्गत अपन इलाज कराए हें। आप मन देखहू कि जब एक गरीब बीमारी ले बाहिर आथे, त ओमे गरीबी ले लड़े के ताकत घलो दिखे लगथे। अउ मैं हमर देश के ईमानदार करदाता मन ले कहना चाहत हंव, आयुष्मान भारत योजना के अंतर्गत जेन गरीब मन के फोकट म इलाज होए हे, उनखर जिनगी म जेन सुख आए हे, संतोष मिले हे, ओ पुण्य के असली हकदार आप मन घलो हव। हमर ईमानदार करदाता घलो ये पुण्य के हकदार हें। मोर मयारुक देश के रहवइया हो, एक कोती हम महामारी ले लड़त हन, त दूसर कोती हमन ल हाले म पूर्वी भारत के कुछ भाग म प्राकृतिक आपदा के घलो सामना करे ल पड़े हे। पाछू कुछ हफ्ता के दौरान हमन पश्चिम बंगाल अउ ओडिशा म सुपर साइक्लोन अम्फान के कहर देखेन। तूफान ले अनेकों घर तबाह होगे, किसान मन ल घलो भारी नकसान होइस। हालात ल समझे बर मैं पाछू हफ्ता ओडिशा अउ पश्चिम बंगाल गे रहेंव। पश्चिम बंगाल अउ ओडिशा के मनखे मन जेन हिम्मत अउ बहादुरी के संग हालात के सामना करे हें, प्रशंसनीय हे। संकट के ये घड़ी म देश घलो हर रकम ले उहां के लोगन के संग खड़े हे। संगवारी हो, एक कोती जिहां पूर्वी भारत तूफान ले आए आपदा के सामना करत हे, उहें दूसर कोती देश के कइयों हिस्सा टिड्डी या लोकस्ट के हमला ले प्रभावित होए हे। ये हमला हमन ल फेर सुरता कराए हे कि नानुक जीव कतका नकसान कर सकत हे। टिड्डी दल के हमला कइयों दिन तक चलथे। बहुत बड़े क्षेत्र म एखर प्रभाव पड़थे। भारत सरकार होवय, राज्य सरकार होवय, कृषि विभाग होवय, प्रशासन घलो ये संकट के नकसान ले बाचे खातिर, किसान मन के मदद करे खातिर आधुनिक संसाधन के उपयोग घलो करत हे। नवा-नवा आविष्कार कोती घलो धियान देवत हे। अउ मोला विश्वास हे कि हम जम्मो मन मिलके हमर कृषि क्षेत्र म ये जेन संकट आए हे, एखर ले घलो निपट लेबो, बहुत कुछ बचा लेबो। मोर मयारुक देश के रहवइया हो, कुछ दिन बाद 5 जून के जम्मो दुनिया विश्व पर्यावरण दिवस मनाही। विश्व पर्यावरण दिवस म ये बछर के थीम हे बायोडाइवर्सिटी, माने जैव विविधता। वर्तमान परिस्थिति म ये थीम विशेष रूप ले महत्वपूर्ण हवय। लॉकडाउन के दौरान पाछू कुछ हफ्ता म जिनगी के गति थोड़ा धीमा जरूर पड़े हे, फेर हमन ल अपन तीर तखार, प्रकृति के समृद्धि, विविधता, जैव विविधता ल नजीक ले देखे के मौका घलो मिले हे। आज कतकोन अइसे चिरई चिरगुन, जेन प्रदूषण अउ हल्ला गुल्ला म ओझल होगे रहिन, कइयों बछर बाद उनखर आवाज लोगन अपन घर म सुनत हे। अनेक ठिया ले जनावर के खुल्ला घूमे के समाचार घलो आवत हे। मोर कस आपो मन घलो सोशल मीडिया म ये बात ल देखे होहू, पढ़े होहू। बहुत एक लोगन मन कहत हें, लिखत हें, फोटो साझा करत हें कि वो मन अपन घर ले दूर दूर पहाड़ी मन ल देख पावत हें, दूर दूर बरत अंजोरी देखत हें। ये फोटो मन ल देख के कइयों मनखे के मन म ये संकल्प उठे होही, का हम ये दृश्य मन ल अइसे बनाए रख सकत हन? ये फोटो मन मनखे ल प्रकृति खातिर कुछु करे के प्रेरणा घलो दे हे। नदी मन सदा स्वच्छ रहंय, चिरई चिरगुन मन ल घलो खुल के जिए के हक मिलय, आगास घलो साफ सुथरा हो। एखर खातिर हम प्रकृति के संग तालमेल बइठा के जिनगी जिए के प्रेरणा ले सकत हन। मोर मयारुक देश के रहवइया हो, हम घेरी बेरी सुनथन, जल हे त जिनगी हे, जल हे त कल हे। फेर जल के संग हमर जिम्मेवारी घलो हे। बरसा के पानी, बारिश के पानी, ये हमन ला बचाना हे। एक एक बूंद ला बचाना हे। गांव गांव बरसा के पानी ला हम कइसे बचावन? परंपरागत बहुते सरल उपाय हे। ये सरल उपाय ले घलो हम पानी ला रोक सकत हन। 5-7 दिन अगर पानी रुके रही, त धरती माँ के पियास बुताही, पानी फेर भुइयां म जाही, ओही जल जिनगी के शक्ति बन जाही। अउ इही पाय के ये बरसा ऋतु म हम जम्मो मन के प्रयास रहना चाही कि हम पानी ला बचावन, पानी ला संरक्षित करन। मोर मयारुक देश के रहवइया हो, स्वच्छ पर्यावरण सोझ हमर जिनगी, हमर लइका मन के भविष्य के विषय हे। इही पाय के हमन ला व्यक्तिगत स्तर म घलो एखर चिंता करे ल पड़ही। मोर आपसे अनुरोध हे कि ये पर्यावरण दिवस म कुछ पेड़ खचित लगावव अउ प्रकृति के सेवा खातिर कुछ अइसे संकल्प खचित लेवव, जेखर ले प्रकृति के संग आपके हर दिन के नता बने रहय। हाँ, गर्मी बाढ़त हे, ए पाय के चिरई चिरगुन मन बर पानी के इंतजाम करना झन भुलाहू। संगवारी हो, हम जम्मो मन ला ये घलो धियान रखना होही कि अतका कठिन तपस्या के बाद, अतका कठिनाई के बाद देश ह जेन रकम ले स्थिति संभाले हे, ओला बिगड़न नइ देना हे। हमन ल ये लड़ई कमजोर नइ होवन देना हे। हम लापरवाह हो जान, सावधानी छोड़ देवन, ये कोनो विकल्प नइ हे। कोरोना के विरुद्ध लड़ई अभी घलो ओतकेच गंभीर हे। आप मन ल, आपके परिवार ल कोरोना ले अभी घलो ओतकेच गंभीर खतरा हो सकत हे। हमन ल हर मनखे के जिंदगी ल बचाना हे। एखर बर 2 गज के दूरी, चेहरा म मास्क, हाथ ल धोना, ये जम्मो सावधानी के वइसनेच पालन करत रहना हे, जइसे अब तक करत आए हन। मोला पूरा विश्वास हे कि आप मन अपन बर, अपन मन बर, अपन देश बर ये सावधानी खचित रखहू। इही विश्वास के संग आप मन के उत्तम स्वास्थ्य खातिर मोर हार्दिक शुभकामना हे। अवइया महीना फेर एक घांव मन की बात अनेक नवा विषय के संग खचित करबो। धन्यवाद।